डोगरा इंटरनेशनल सोसाइटी दी तरफा अंतर्राष्ट्रीय महिला दिवस दी सारें गी मती मती बधाइयां। अज्ज तुस दिक्खा दे ओ कि जेह्ड़ी नारियां न, ओह् हर क्षेत्र च बराबर दा कम्म करा दियां। तुस सोचो, अगर एह् संसार च नारियां नेईं होन, नारी दा अस्तित्व नेईं होए, ते एह् संसार किन्ना फीका ते किन्ना अजीब जेहा होए। अज्ज इस मौके पर में, मेरी तुस प्रार्थना समझी लो, में एह् आखना चाह्न्नी आं कि नारी जेह्ड़ी ऐ, ओह् नारी दा सम्मान करे। ते एह्दे कन्नै होग केह् कि कुसै बी पुरश दी एह् हिम्मत निं होग कि ओह् नारी दा तिरस्कार करी सकै। दूई गल्ल में एह् आखना चाह्न्नी आं कि जेह्ड़े साढ़े स्नेह सूत्र संबंध न, जेह्ड़े दादी, नानी, चाची, बुआ, एह् संबंध खत्म होई जा दे न। एह् जेह्ड़े संबोधन न मिट्ठे मिट्ठे, एह् खत्म होई जा दे न ते इं'दा जेह्ड़ा परिचय ऐ, ओह् बच्चें कन्नै कराओ। अज्ज दिक्खने आं कि हर बच्चा हर रिश्ते गी आंटी जैसे खोखले शब्द कन्नै, खोखला शब्द इस्तेमाल करदा ऐ। ओह्दे कन्नै केह् होआ दा कि साढ़े जेह्ड़े संबंध न प्यार दे, ओह् खत्म होआ दे न। ते बड़ा जरूरी ऐ कि बच्चें गी इस रिश्ते दी, इन मिट्ठे मिट्ठे शब्दें दी पहचान कराओ। ते इक आखिर च में एह् गल्ल आखना चाह्न्नी आं कि नारी अपना आत्म सम्मान रखदे होए अपने च सैह्नशीलता लाए। अज्ज सैह्नशीलता दी बड़ी जरूरत ऐ। ईगो नेईं रक्खे। अज्ज अस दिक्खा ने आं कि किन्ने डाइवोर्स होआ दे न। ओह्दा रीजन केह् ऐ? ओह्दा रीजन एह् ऐ कि सैह्नशीलता खत्म होई गेदी ऐ। अज्ज इस मौके पर अस एह् सोचने और आखने आं कि एह् जेह्ड़े साढ़े गुण न स्त्रियां दे, एह् ओह् बरकरार रक्खन, ताकि इस समृद्धि, सुख, शांति घरै च रवै। धन्यवाद।